मुझी 2-3 साल अॻु शादी थी जेको मूंखे मौत मार धमकियूं मारण तशद्दुद करण मूंखे मारे कुटे घर मां कढी छॾियो। उन खां बाद मुंहिंजी ॿी भेण जो रिश्तो घुरियऊं सायरा जो, जेका असां रिश्ते जी इनकार कयोसीं उनजे बावजूद मुंहिंजे साम्हूं मुंहिंजी भेण खे ॿाहिरि कढी क़त्ल कयो वियो। मुंहिंजे साम्हूं मुंहिंजे बाबा ग़रीब आहे, मूंखे भाउ कोन्हे को, मतिलबु त असां त घणो तशद्दुद करे मुंहिंजी भेण बेगुनाह मारी त सो बि ग़लति इल्ज़ाम ॾेई। अगरि असां कुझु चऊं त असां ते ग़लति इल्ज़ाम था हणनि। असांखे मतिलबु सायरा हुन में मोहबली शहज़ादो रशीद हनीफ फरीद तहमीर आमिर सौट आहिनि मुंहिंजा पंहिंजा सगा। हा भाउ कान्हे को, मुंहिंजो पीउ ग़रीब आहे, मुंहिंजी मदद कई वञे। मुंहिंजो फ़क़ीर पीउ त कंहिंसां न विड़ी सघंदो जेको सॼी ज़िंदगी परदेस ते रही आयो, उनजे साम्हूं उनजी जान औलाद खे त मारियो वञे। असांजी ख़ुदा ला मदद कयो। रमज़ान जे 29 तारीख़ ती में सरकारी FIR कढी त पर हिन वक़्त ताईं सिर्फ़ु हिकु जवाबदार खां ॿिया जवाबदार पकड़ी नथा। पोइ रमज़ान आयो हाँ इन में क़त्ल थी आहे, पर बेगुनाह मुंहिंजी भेण ते ग़लति इल्ज़ाम आहे। न शादीशुदा न कुंवारी ही जिजे रिश्ते जी घुर कयूं असां इनकार कयो, उन खां बाद मुंहिंजी भेण खे मारियो अथऊं। न मूंखे 8 साल थी विया आहिनि, मूंखे 8 साल में घर मां कढी छॾियो। उन खां बाद मां खुला वरिती आहे। खुला खां बाद में हाणे मूं ते इल्ज़ाम ॾिना था वञनि, माना परावा पंहिंजा इल्ज़ाम ग़लति बयान, मतिलबु मौत मार धमकियूं मारण जी कोशिश, कारा पिया इल्ज़ाम जेके ग़लति आहे, बेबुनियाद को इल्ज़ाम सचो बि न आहे। बस असांजी मदद कई वञे। SSP सां DIG सां सभिनी सां अपील आहे त असांजी ख़ुदा रा मदद कयो। मां सऊदी रहियो तक़रीबन सन 84 में हुयुसि त उन्हीं में मोटी आयुसि त हिते आयुसि त बाबा न्याणी मूं वटि हूंदी रहंदी त करे हिन जेको उन छो मुड़ुसु इजाज़ उनखे उहो बि सऊदी वधाए। मां जो मोटी आयुसि त जेको सऊदीअ में हुते माना मूं वटि न्याणियूं रहंदी, मूं वटि रहंदी, हुन न रहंदी हुनखे मां पंहिंजे घर जो मालिक करे रखियोसि। त उहो हाणे हिन महिल ग़लति इल्ज़ाम थो ॾिए बाबा मुंहिंजी ग़लति आहे। ग़लति कीअं तूं जॾहिं ॿार ठहंदो तूं ग़लति कहिड़ो इल्ज़ाम ॾीं? ॾिठो बि कुझु न आहे, ग़लति इल्ज़ाम था कनि पिया। हाणे महिरबानी करे असांखे हा क़त्ल कयो अथऊं रमज़ान जे क़त्ल रिश्ते जो हाणे हिकिड़ो रिश्तो मसइलो नथो थिए त बाबा हुनखे क़त्ल करण त गुनाह आहे। न ॾियण जी वजह सां हुन छोकर खे मुंहिंजे क़त्ल कयो। का बि कंहिं बि मदद न कई। ॻोठ में तक़रीबन 100 तक़रीबन घर आहे असांजो, को बि न हिन में घरों चढ़ी ज़ोरी मुंहिंजे मां घर वेठो त माना छिके खणी मां मारी अथऊं। कॾहिं मारी हली पुलिस बि बीठी, पुलिस बि पहुती, वाइफ आहे कॉल कई छोकर त उहो ई पहुती पर उन साम्हूं माना क़त्ल कयो। पुलिस बि